बडाणी वेझो जवाबदारनि फ़ायरिंग करे नौजवान खे क़तलु करे छॾियो आहे बॾाणी मां कुर्बानी भुटो जी रिपोर्ट मूजिबि ॻोठु कालू मज़ारी में पाणी जे तकरार तां जवाबदार फ़ाइरिंग करे टीह वरनि जे नौजवान नज़र अली मज़ारी قتل क़तलु करे फ़रार थी विया इतलाउ ते मियाणी पुलिस वाक़े वारे हंधु पहुची लाश तहवील में वठण बैदि मुंतिल कयो जितां ज़रूरी कानूनी कार्यवाही बाद वारसनि हवाले कयो वियो पोती जो लाश घरु पहुतो त कोहराम मची वियो